अरे वाह, ऐठन बचाल में का बात है? कौन नीमन खबर सुना रहा है? नीमन ना, बहुत नीमन। काहे कि वो टाइगर बाप ब्याह करके घर बसा ले लस। इंस्पेक्टर ओकर बचपन के दोस्त बा। केस खत्म करे के जुगाड़ में लगल बा। ससुर का समय आ गया है। कुछ भी हो सकेला। अब देखा, टाइगर बचपन से पाल पोस के कुत्ता के बड़ा कहनी हम, और आज कुत्ता हमरे काटे लागल। हमरे काटे लागल हमार कुत्ता। तिवारी, हाँ देख, बहुत कुछ कहले हमरा खातिर। एक काम करते बस, कौनो सूरत में टाइगर जिंदा न बचे के जाए। मार डाल ओकरा मार डाल। देख, तेरा इतना दन देव ना कि पूरा जीवन दोनों हाथ खोल के बोड़े में ना तो खत्म न होई। मार डाल भाई, मार डाल, मार डाल। ये डांस काहे करत बा? डांस नहीं की करत। एकरो जाके बा, ये भी जाए तेरे साथ है। जा, तो दोनों जाके कुछ भी करके मार, लेकिन मार मार मार। चला। कुत्ता जब भी मुती टांग उठा के देख देख, तोरा औकात तोरा पैर में पड़ल बा। और एक बात जान ले, कुत्ता के फौज बना के शेर के शिकार ना होला। सही कह ले तू। कुत्ता के फौज बना के शेर की शिकार ना होगा, लेकिन शेर के गला में पट्टा डाल के ओकरा कुत्ता जरूर बनावल जाला। भ्रम में बड़े ते तोर कईल एहसान हमरा देही से खून पसीना बन के निकल गईल। और सुन, अगर तोरा के हम खड़ा कर सकतानी तो गिरावे के भी औकात रखतानी। औकात पर आपन तू का बैठे हमरा? तू का बैठे हमरा? बचपन से लेके जवानी तक जवन चाहनी उहे कहनी, पर ते अपन जात के साथे औकात दिखा दिहले। भूल गईले कि जवन आदमी अपन रास्ता खुद बनावेला वो कोनो भी रास्ता की मोहताज ना होला।